की है आइल बानी कोही के कॉलेज पढ़ाई माही रौरे लगे रह के जातानी मामा की है आइल बानी कोही के कॉलेज पढ़ाई माही रौरे लगे रह के जाइब न घरे पापा जी के डरे सब लोगवा डांटता रौरा से दूर होके होई ना पढ़ाई हमारा माई के सपना पूरा हो न पाई डॉक्टर इंजीनियर बनावे चाहेली भोरे भोरे राउर चरण पूजली कालिदास करिया के फेरली नजरिया के जय माता बोलता राउर बघाना चोता ए माई मोरे कोरी जोनिया लगा राउर बघाना चोता मॉम रिकॉर्डिंग स्टूडियो तिवारी टोला घूम के भीड़ होला भारी सोभे नाचे गावे झूम के कोई साल से माई हमरा लागल बाबे आस हो गौरा के छोड़ी के ऊपर न विश्वास हो आशिक वकील बीरजेश संगे हमनु डोलता